लाड़काने जे इलाहाबाद थाने जी पुलिस जी मुबैना लापरवाही सबब अगवा जी इल्जाम हेठ गिरफ्तार थियल नौजवान सलमान शेख पुलिस जी तहवील में फोत थी वियो। पुलिस नौजवान जी मौत के रोड हादसो ॼाणे छॾियो है। जॾहिं त नौजवान जे वारसनि पारां पुलिस जे अहिड़ी दावा के रद्द कंदे पुलिस मथां क़त्ल जो इल्जाम लगाए IG सिंध खां इंसाफ़ जी घुर कई है। रात देर सां नौजवान जो लाश पुलिस तरफां वारसनि हवाले कयो वियो। जे बाद नौजवान जो लाश रोड ते रखी एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो, जंहिं दौरान पुलिस खिलाफ सख्त नारेबाजी भी कई वई। पुलिस तरफां रोड हादसे में फोती ॼाणायल नौजवान सलमान शेख जे वारसनि ऑनलाइन इंडस्ट्री सां ॻाल्हाईंदे चयो त अबा इहो सरगाणी वेठा पाड़े में इहो 2 नंबर जा माण्हू उन्हनि छोकिरी सॼे चौंक ते घुमंदी वतंदी, सॼे मुल्क ते घुमंदी वतंदी। अहिड़ो कमु थियो, मुंहिंजो नंढो वियो कराची कमाइण, सती मरम ते मुंहिंजो पुटु मूंखे घुमण आयो। अहिड़ो कमु थियो, हिननि छोकिरी पंहिंजी अलाए केरु खणी हलियो ऐं 2 घर ॿिया बि ॿधरायूं, उहे छॾण आयूं। उन जे बावजूद पुलिस मूंखे राति जो बाबा मूंखे तव्हां छो आया, अचे तव्हां छोकिरो छोकिरी खणी विया। मां चयो छोकिरो छोकिरी खणी वञा, मां न्याणियूं पुट कढी वञा न करे, मां छाजे लाइ विया हिते। चई मूंखे छोकिरो ॾे, असां तीलीअ चओ न त पुटु साथ सलामत ॾेई ईंदासीं पुलिस वारा। मां हिनखे क़ुर बि ॾिनो, मुंहिंजे पुट खे चूंडी न पाइजो, मां रन ताला मुंहिंजा यतीम बचा अथव। ठगी करे मूंखां वठी उते खणी वरी अहिड़ो कमु कयूं जो वञा 500 ॾे, अचां 500 ॾे, मुलाक़ात कयां 500 ॾे, वरी तो खणी उतर कनि, उतो खणी उतर कनि, उतो खणी उतर कनि। कल्ह मझे जो मां नंढड़े मानी खणी नंढड़ो मुंहिंजो मौस लॻो वेठो, मानदानी मूंखां न वरितई। जेॾी महिल जो मां थाणे ते वियमि 7 बजे, चई तुंहिंजो पुटु गुज़ारे वियो। मूंखे न पिया ॿुधाइनि तुंहिंजो पुटु गुज़ारियो कीअं। मां चयो चई अलाए छा थी असां कोई शइ जो घुरे पियो न ॾिनासीं। 2 बजे मंझंदि जो खणी वञी हाकिम शाह पटा रोड छोकिरो मारियो ताईं पैसा वठी रिश्वत। असां ग़रीब हुआसीं, मज़ूर 3 लाख न ॾिनासीं। तंहिंमें असांखे राति जो 3 बजे लाशो मिलियो, चए तव्हांजो हमारा एक्सीडेंट में मरी वियो आहे। पुलिस मारियो आहे, भाॻियनि खां मिली जुली पुलिस मारायो, भाॻनि मारायो। माना 3 लाख मुंहिंजी भेण को रन साल काथों ॾे, ग़रीब ऐं मिसकिन ऐं मसवाड़ी थी जायूं। पुटु असां नाक ज़ुल्म थी वियो, मासूम ॿार आहे, नंढड़ो आहे। अबा असांजी अदालत ते उबज़ो करे असांजे बचे जो कुटियो अथऊं। मारियो अथनि 2 जे हिसाब सां अचनि पिया। 2 तव्हांजो भाउ खणी वियो। असां चयोसीं असां वटि 20 साल 2 निकिती, असां हेकूण जी ॿीड़ी ॾींदासीं, 5 माण्हू ॾींदासीं तव्हांखे। वॾेरनि बि चुन असां हिननि जा ज़ामिन आहियूं वार जा। पोइ बि हे नमूने ज़ालिम हितड़ो खणी वञी अलाए काथे मुंहिंजो भाउ मारे आया आहिनि। SSP लाड़कानो शबीर अहमद सेठार जो चवणु आहे त फोती वियल नौजवान सलमान शेख नारी तस्वर जी अगवा में मुलविस हो ऐं खेसि पुलिस पार्टी सां गॾु नारी खे हथ करण लाइ रवानो कयो वियो त रस्ते में एक्सीडेंट सबबि नौजवान सलमान शेख फोत थी वियो, जॾहिं त चौकी इंचार्ज अहमद अली चांडियो पिणु ज़ख़्मी हालत में अस्पताल दाख़िल आहे। जेतोणीक हिन वाक़े बाबति SSP लाड़कानो ऐं पुलिस जो मौक़िफ़ साम्हूं आहे ऐं पोस्टमार्टम रिपोर्ट में बि नौजवान जो मौत हादसे जे करे ॼाणायो वियो आहे। पर उन जे बावजूद हिन मामले जी इंक्वायरी कराए पुलिस जी नाहेली खे वाइको करण सां गॾु ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे फोती नौजवान जे वारिसनि खे इंसाफ़ फराहम कयो वञे। ज़हीर अबड़ो ऑनलाइन इंडस्ट्री लाड़कानो।